उहा मंदर जा एहसास में ॻोठ बाहुडी बाड़मेर राजस्थान इंडिया खां कुलदीप भाटी असांखे यादि कयो आहे इन बहितरीन शायरी सां। जॾहिं हुन चयो अच हाणे मोकिलायूं, अलाए छो ही अखियूं भरिजी आयूं। सजण अलविदाई गिराटियूं थे पायूं, सजण अलविदाई गिराटियूं थे पायूं, अलाए छो ही अखियूं भरिजी आयूं। जॾहिं पन को वण मां छणंदे ॾिठो मूं, जॾहिं गुल पटियल को सुकंदे ॾिठो मूं, त सम्झी वयसि पोइ छा आहिनि जुदायूं, अलाए त छो ही अखियूं भरिजी आयूं। जॾहिं तोखां नैणनि जो नातो छिनो हो, तॾहिं दूर आकाश केॾो रुनो हो। जॾहिं जीअ झोरण के आयूं जुदायूं, अलाए छो आवाजूं अखियूं यादि आयूं। जॾहिं खेत में बाजरनि संग वारिया, जॾहिं चेट में फूल ॼांबे फुलारिया, जॾहिं थर ते मोरनि के ॿोलियूं बुरायूं, अलाए छो आवाजूं अखियूं यादि आयूं। जॾहिं कंहिं बि कोयल असुर वेल ॻायो, तॾहिं विल वेतर विछोड़ो वधायो। जॾहिं माक मुखड़ियूं ॿिन्ही जूं भिॼायूं, अलाए छो आवाजूं अखियूं यादि आयूं। जॾहिं मोकिलायो त प्यारनि रुनो पे, परे थी असां खां सहारनि रुनो पे। कॉलेज खां अॻिती आहे अलविदाई, जुदाई जे ग़म में हज़ारनि रुनो पे। कॾहिं पार हर हिकु छॾियो हॉस्टल खे, ख़िज़ा रोई पई आहे बहारनि रुनो पे। रुना वण असांजा रुनो कॉलेज असांजो, रुना वण वीचारा ॾारनि रुनो पे। जॾहिं चंड ककरनि जे घेरे में आयो, करे दाऊं ॾाढो सितारनि रुनो पे। न कोयल जी कूकू न गेरनि जी गूगू, मगर जे पखियुनि जे उॾारनि रुनो पे। जुदाई जूं घड़ियूं गुज़ारे न सघबियूं, परे थी पोइ यारनि खां यारनि रुनो पे। मां गमदिल अकेलो जुदाई वॾी आ, सही दर्द ॾाढा ॾुखारनि रुनो।